और सब गांव में टीचर के कमी हे, त टीचर ला कम करत हे और शराब भट्टी खोलबो बोलत हे। त हमारी मांगे पूरी करो। दारू भट्टी नहीं चाहिए। दारू भट्टी। बहुत परेशानी, गांव गांव खुलही त परेशानी हे तभे हम। आज मोर बच्चा मन ह अभी छोटे छोटे हे, कल भी बड़े होही। आज के बच्चा 16 साल के। शराब भट्टी खोलने का विरोध लगातार जिले में देखने को मिल रहा है और इस बार भी ग्राम अछोली से तमाम, यहाँ पर आप देख रहे हैं कि सैकड़ों किसान जो है वो शराब भट्टी खोलने के विरोध में पहुंचे हुए हैं। उनका कहना है कि निविदा जारी हो चुकी है और उसके बाद अब शराब भट्टी खोलने की प्रक्रिया कुछ दिन में शुरू हो जाएगी, जिसके विरोध में आज तमाम लोग जिला मुख्यालय में पहुंचे हुए हैं। किस तरीके का विरोध है, आखिर ये क्या चाहते हैं और शराब भट्टी खुलने से किस तरीके की परेशानियां गांव में पैदा हो रही हैं, उससे मैं जानने का प्रयास करूंगी। जी बताएंगे, ग्राम अछोली में निविदा जारी हो चुकी है शराब भट्टी खुलने की, अब क्या विरोध है आप लोगों का? विरोध ये है कि हमन ला शराब भट्टी अछोली में बिल्कुल नहीं चाहिए। एकर हमन पुरजोर तरीका से विरोध करत हन। बताएंव मैं, धमधम भी हजारों की संख्या में पूरा किसान मन विरोध प्रदर्शन करे और अगर जोर जबरदस्ती अगर करही तो ये विष्णुदेव सरकार, हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री सुन ले, पूर्व में जेन भूपेश बघेल जेन सरकार रहिस हे, वो भी गंगा जल के कसम खा के छत्तीसगढ़ में शराब भट्टी बंद कराहूं कहिस हे। वो अगर नहीं करिस, ओकर बावजूद ओला 70 से 34 सीट में ला के भूपेश सरकार ला, हमर छत्तीसगढ़िया मन ला दिस। तो ये वर्तमान सरकार सुन ले, जब पूर्व सरकार ला नहीं छोड़िस, तो तोर 55 सीट से विष्णुदेव सरकार ला 24 सीट में लाए बर कभी पीछे नहीं रहे हमर छत्तीसगढ़िया मन। जी बताएंगे, अभी वहाँ जो खुलने की तैयारी हो रही, कितने दिनों में ये, जैसे निविदा जारी हो चुकी है, तो अब क्या तैयारियां वहाँ चल रही शराब भट्टी खुलने की? अब शराब भट्टी तो मैं मान के चलो चल ही रही है। अभी 10 तारीख को शायद उसका ये था, डेट था, लेकिन हम लोग किसान बंधु संगठन सब विरोध किए तो थोड़ा सा उसको कुछ कारण से रोक दिए। और वास्तविकता में कहा जाए तो हम लोगों को लिखित में जानकारी अभी तक प्राप्त नहीं हुआ है और हम यही चाहते हैं कि वहाँ शराब भट्टी ना खुले और जितना जल्दी हो सके उसके लिखित में हम लोगों को आवेदन चाहिए। का परेशानी होवत हे दाई, शराब भट्टी खुलही त किस तरीके की परेशानी होही लइका मन ला? बहुत परेशानी होही। हाँ। दारू भट्टी खुलही त ओकरे लिए आए हन। ले दाई बता, आज तुमन ग्राम अछोली से आए हो, एकर पहली भी तुमन विरोध कर चुके हो, ठीक है, अब फिर निविदा जारी होइस हे कि शराब भट्टी खुलही, अब का परेशानी है शराब भट्टी खुले से? बहुत परेशानी, गांव गांव खुलही त परेशानी हे तभे आए हन हम। खेत के लइका मन बिगड़त हे, का होथे पूरा बता ना। बहुत परेशानी हे, लोग लइका मन बिगड़ही त का बिगड़ही, का नहीं बिगड़ही। अउ कोई में एक्सीडेंट हो जाही, कोई में परे हे, नशा में रही त हर भी, हर कुछ हो सकत हे। का ये सरकार तमाम जगह स्कूल ला बंद करत हे अउ शराब भट्टी खोलत हे? अभी एक भैया ह बताइस हे कि स्कूल ला बंद करत हे अउ शराब भट्टी खोलत हे, का कहना है आप मन के? अब सरकार ला का बोलना है दीदी, सरकार से ही मांग है कि बच्चा मन के स्कूल ला खोले, वहाँ टीचर नहीं है, वहाँ टीचर भी दे। हमारे गांव में भी टीचर की कमी है और सब गांव में टीचर की कमी है, तो टीचर ला कम करत है और शराब भट्टी खोलबो बोलत है। तो एकर से बच्चा मन ला, बड़े मन ला, बुजुर्ग मन ला, हर ला परेशानी है, लेडीज मन ला भी परेशानी है, हमला भी परेशानी है। आज मोर बच्चा मन ह अभी छोटे छोटे है, कल भी बड़े होही। आज मोर बच्चा 16 साल के, तो अच्छा है, अब मैं अपन संस्कार अच्छा देत हूँ। और आगे जैसे गांव में भविष्य खराब होते जाही, तो बच्चा के मैं कितना भी ना संस्कार भी दूँ ना, बच्चा संस्कार नहीं हो सके। एकर वजह से चाहिए कि हमला हमारे गांव में शराब भट्टी नहीं चाहिए। हमन हा मतलब खेती बाड़ी करने वाले हरन, किसान हन पूरा, हमन खेती बाड़ी से कुछ, हमन कुछ नहीं चाहिए। अब शराब भट्टी खुले के कितना तैयारी होगे? बहुत तैयारी हो चुकी है दीदी। मतलब शराब भट्टी खुले से मतलब जमीन देने वाला भी अभी अंदर के बाद बाहर नहीं आए हैं। 11 तारीख को खुलने वाला ही, 10 तारीख को ना खुलने वाला रहिस हे, लेकिन पूरा गांव ना हंगामा करे हैं और धमधा थाना में भी हंगामा करे हैं, एकर वजह से। तो आप मन अतना विरोध करत हो, अतना हंगामा करत हो, सरकार के ऊपर असर काबर नहीं होवत? अब आज कलेक्टर साहब के पास आहन, आज हमला पता चल जाही कि सरकार का मतलब आज उम्मीद है कि आज हाँ, आज उम्मीद है, सरकार उम्मीद ला आज अगर तोड़ दी ना तो फिर हमन आगे जा रही और कुछ। अभी आपने देखा कि ग्राम अछोली से तमाम किसान यहाँ पर जिला मुख्यालय में मौजूद थे और शराब भट्टी खुलने का विरोध उन्होंने किया है। उनका कहना कि शराब भट्टी अभी खुली नहीं है, लेकिन निविदा जारी हो चुकी है, तो निश्चित तौर पर शराब भट्टी भी वहाँ पर खुल जाएगी। इसलिए जो किसान यहाँ पर पहुंचे थे, उन्होंने साफ तौर पर इसका विरोध किया है। उनका कहना है कि भाजपा सरकार ने जिस तरीके से तमाम जगहों पर शराब भट्टी खोलने की प्रक्रिया शुरू कर दी है, तो अब इन किसानों ने भाजपा सरकार को चेतावनी दी है कि जिस तरीके से भूपेश बघेल की सरकार को उन्होंने नकारा था, कहीं वो स्थिति विष्णुदेव साय की सरकार में भी ना उत्पन्न हो जाए और जो किसान है उनका जो आंदोलन है शराब भट्टी खोले जाने को लेकर के तेज ना हो जाए और सरकार पर इसका बुरा असर पड़े। फिलहाल शराब भट्टी का विरोध इन्होंने किया है। ग्राम अछोली के सैकड़ों किसान आज जिला मुख्यालय में मौजूद थे। प्रशासन से इन्होंने उम्मीद की है, उम्मीद की है कि शराब भट्टी आगामी दिनों में नहीं खोली जाएगी, क्योंकि जिस तरीके का प्रदर्शन उन्होंने किया तो कहीं ना कहीं सरकार को इस विषय पर गंभीर होने की आवश्यकता है। लेकिन अभी उन्होंने जिलाधीश को ज्ञापन सौंपा है। अब देखना होगा जिलाधीश इस विषय में किस तरीके से गंभीर होते हैं। क्या अछोली में शराब भट्टी खुल पाएगी, ये देखने वाली बात होगी। मेरे सहयोगी लक्ष्मीकांत देवांगन के साथ दुर्ग से मैं वीणा दुबे।